संगवारी हो, आज के ये वीडियो म ये प्रश्न ला हमन हल करबो। प्रश्न का बोले हे, उपयुक्त विधि चुन कर हल कीजिए। ठीक है, हमन ला प्रश्न दिए जाही गुणा वाला, है ना, त वोला हमन ला देख के समझना है कि कौन से विधि द्वारा वह बनही, है ना, तथा अपने उत्तरों की जांच कीजिए। तो जो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करथन, तो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करबो। ठीक, हमन ला जो प्रश्न दिए रही, वोला देख के समझना है कि एमा कौन से विधि से ये हल होही, और ओकर बाद ओकर हमन बीजांक विधि से उत्तर के जांच भी करबो। ठीक है संगवारी हो, तो चलो शुरू करथन। तो संगवारी हो, ये हमन ला पहला प्रश्न दे हवय, ठीक है, येला हमन ह ऊर्ध्व तिर्यग्भ्याम विधि से हल करबो। काबर, यदि ये इकाइयों के जो योग हवय, वो ह यह 10 रहितिस, तब एमा हमन एकाधिकेन पूर्वेण के विधि लगातेन, है ना। और यदि ये जो संख्या हवय, यह केवल 9 9 से बने रहितिस, है ना, तब एमा हमन एक न्यूनेन के विधि लगातेन, लेकिन ये दोनों लागू नहीं होवत हे, एकर सेती हमन एमा ऊर्ध्व तिर्यग्भ्याम विधि से एला हल करबो। संगवारी हो, यदि आप मन ला ऊर्ध्व तिर्यग्भ्याम विधि से हल करे बर नहीं आवय, है ना, तो ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हूँ, वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डालत हूँ संगवारी हो, जाके देखू, तो ये प्रश्न मन ला आप मन खुद से स्वयं से हल करे बर सीख जहू। ठीक है, तो चलो ये प्रश्न ला हमन हल करथन। तो का करबो हमन ह, पहली लिखबो ए मेरा 25, ठीक है, 25 है तो एमे लिखथन हमन 25, और ए मेर का है 29, तो एमे लिख देथन 29 गुणा के चिन्ह। ठीक, अब देखो ऊपर भी दो संख्या है, नीचे भी दो संख्या है, तो ये प्रकार से आप मन हा एरो के इसे निर्माण करहू। ठीक, ओकर बाद एक एरो एती बनाहा और एक ठो एती बर। ठीक, तो देखो पहला एहा का बोलत हे, सीधा सीधा, मतलब ऊपर म भी दो है और नीचे म भी दो है। ठीक, अब ये दोनों संख्या ला, तो एमा 25 ला ले लव, ओकर बाद ये मेरा इसे 29 ला ले लव। ठीक, अब देखो एती बर 5 हवय आखिरी म और एती बर 9 हवय। ठीक, अब चलो संगवारी हो, हमन गुणा करे के शुरू करथन। ठीक, तो देखो पहली 2 के गुणा 2 से होही, सीधा गुणा, है ना, तो 2 दूनी कतका होगे, 4, तो ये मेर मैं ह 4 ला लिख देता हूँ। ठीक, अब ये 2 के गुणा 5 से होही, तो 2 पंचे 10। ठीक, अब इही म अउ गुणा होही, एकर सेती एमेर धन लगाओ, 9 के गुणा 2 से होही, तो 9 दूनी 18। ठीक, अब का करना है, ये 9 के गुणा 5 से होही, तो 9 पंचे कतका होगे, 45। ठीक, अब जोड़ना है, तो जो जो जुड़त है ओला आप मन हा जोड़ के लिख दव। ये 45 के 45 लिखव, ठीक है, अउ 18 अउ 10 ला जब आप मन जोड़हू तो आप मन ला मिलही 28, है ना, अउ ये मेर 4 है तो ये मेरा 4। ठीक, अब आप मन ला का करना है, जो संख्या ह डबल हवय, वोला आप मन ला एक ठो ही रखना है। ठीक है, जैसे ये मेर 4 अउ 5 हवय, तो ये जो दहाई के अंक है, वोला आप मन ला हटा देना है। ठीक है, वो हट गए और ए मेर लिख देव आप मन वोला धन करके 4। ठीक, अब संगवारी हो, अब का करहू आप मन हा कि अब देखो एमा का हवय, ये 2 हवय दहाई म एकर, तो ये 2 ला आप मन हा एती बर लिख लहा। ठीक, अब आप मन ला का करना है, अब उत्तर लिखाही, तो ये मेर का बचे है 5, तो ये मेर लिख देथन 5 ला। ठीक, अउ ये मेर का बचे है, 2 ह नहीं है, तो 8 अउ 4 कतका होगे, 12 होगे। ठीक, तो ये मेर लिख देथन हमन 12। ठीक है, 12 लिखा गे। अब 12 लिखा गे, है ना। अब एती बर आथन तो 4 अउ 2 6 होगे। ठीक है, तो फिर से का होगे, ह डबल अंक होगे। ठीक है संगवारी हो, आप मन देखत हव कि 12 ह का होगे, डबल अंक लिखा गे, दू ठो होगे, तो फिर एक ठो हमन ला करे बर परही। ठीक है, तो का करबो, ये जो दो संख्या हवय, एमा एक ला इसे हटाबो अउ ओला ए मेर ला के इसे जोड़बो। ठीक है, अब चलो एला लिखव, तो ए मेर का है 5, तो 5 ला लिख देथन। अब ए मेरा 1 ह नहीं है, सिर्फ 2 है, तो ए मेर 2 ला लिख देथन। और 6 अउ 1 कतका होगे, 7। ठीक है, तो संगवारी हो, ये जो आप मन के उत्तर है 725। ठीक है, ये ह आप मन के उत्तर हरे, एक साथ लिख दहा। ठीक है, एला आप मन लिख सकत हो आंसर या फिर यह उत्तर हरे। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ऊर्ध्व तिर्यकभ्याम विधि से ये प्रश्न ला हल करेन। तो संगवारी हो, अब हमन हा उत्तर के जांच करबो। ठीक है, तो बीजांक की सहायता से हमन उत्तर के जांच करबो। ठीक, तो ये सूत्र होथे गुण्य का बीजांक गुणा गुजक का बीजांक बराबर गुणनफल का बीजांक। ठीक है, तो ये जो 25 हरे, एला हमन बोलबो गुण्य, और ये जो 29 हवय, एला हमन बोलबो गुणक, और ये जो उत्तर आय हवय, ठीक है, एला हमन बोलबो गुणनफल। ठीक है, गुणनफल। तो एकर बीजांक हमन ला निकालना है। ठीक है, तो का करबो हमन हा, पहली 25 के बीजांक निकालबो, है ना, ओकर बाद 29 के बीजांक निकालबो, ओकर बाद ये 725 के बीजांक निकालबो। ठीक है, अउ संगवारी हो, यदि आप मन ला बीजांक निकाले बर नइ आवय, त ओकर ऊपर मैं वीडियो बनाए हव कि बीजांक कइसे निकाल सकथव, बीजांक का होथे। तो संगवारी हो, वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम म देवत हव, ठीक है, जाके देख लेहू तो समझ म आ जही कि बीजांक कइसे निकालथे। ठीक है, अउ अभी मैं आप मन ला बताहूँ कि बीजांक के सहायता से उत्तर के जांच कइसे करथन। ठीक, तो 25 के बीजांक निकालबो तो 2 धन 5 बराबर कतका आई? 7। ठीक है, तो 25 का एक गुण्य, तो गुण्य के बीजांक कतका आगे? 7। ठीक है, गुणा, है ना, 29 के बीजांक निकालबो तो 2 धन 9, ठीक, कतका आगे? 11। अभी भी दो अंक में है, तो 1 धन 1 बराबर कतका? 2। ठीक है, तो 29 का एक गुणक, तो गुणक के बीजांक कतका आई? 2। तो 2 ला ये मेरा लिख देथन। ठीक है, ये मतलब थोड़ा नीचे लिख देता हूँ, 7 गुणित 2, ठीक, बराबर। अब ये 725 के बीजांक निकालता हूँ, तो 7 धन 2 धन 5, ठीक है, कतका आही? 7 और 2 9, 5 14, ठीक है, दो अंक है, 14 ला 1 धन 4, ओकर बाद 4 और 1 5, तो एकर बीजांक कतका आई? 5। ठीक, तो चलो गुणा कराओ, 7 और 2, 7 दूनी कतका हो गए? 14। ठीक है, एती बर का है? 5, है ना। 14 के बीजांक निकालो तो 1 धन 4, ठीक, एती बर लिख दो 5, है ना। अब 1 धन 4 कतका होथे? 5। ठीक है, अब एती बर का है? 5। तो देखो, ये दोनों पक्ष का हो गए? बराबर आ गए। तो हमन बोल सकत हन कि हमन जो उत्तर निकालेन वो बिल्कुल सही हवय। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये प्रश्न के हल करेन। और यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही और आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही प्रयास करू संगवारी हो, मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करू संगवारी हो, आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।